इते मां खे अपडेट कयूं मौसम जी सूरत-हाल जे हवाले सां। अॼु राति या सुभाणे ताईं सिंध जी सामुंडी पट्टी में सामुंडी तूफ़ान ठहण जो ख़तरो आहे। मौसमियात खाते ट्रॉपिकल साइक्लोन जो ॿियो अलर्ट जारी करे छॾियो। डीप डिप्रेशन रण कच्छ ऐं उन सां वाॻियल इलाइक़नि ते मौजूदु आहे। सिस्टम आहिस्ते हरकत कंदे ओलह ऐं ॾखण ॾांहुं वधी रहियो आहे। सिस्टम कराची जे ओभर ऐं ॾखण ओभर खां 250 किलोमीटर परे आहे। सिस्टम अॼु अरबी समुंड में दाख़िल थी सघे थो। मौसमियात खाते पारां ॼाणायो वियो आहे त समुंड में चाढ़ रहंदो। मोहाणा 31 अगस्त ताईं ऊन्हे समुंड में न वञनि। बलोचिस्तान जे मोहाणनि खे 1 सेप्टेम्बर ताईं समुंड में वञण खां बि रोकियो वियो आहे। हवा जे घटि दबाव सबबि कराची, हैदराबाद ऐं थरपारकर में बरसात जो इम्कान आहे। उमरकोट, टंड मोहम्मद खान, सजावल, ठटे ॿिनि इलाइक़नि में तेज़ बरसात थी सघे थी। अहम ख़बर मां सां शेयर करियां। अॼु राति या सुभाणे ताईं सिंध जी सामुंडी पट्टी में सामुंडी तूफ़ान जो ख़तरो ठहण जो इम्कान आहे। मौसमियात खाते ट्रॉपिकल साइक्लोन जो ॿियो वॾो अलर्ट जारी करे छॾियो आहे। डीप डिप्रेशन रण कच्छ ऐं उन सां वाॻियल इलाइक़नि ते मौजूदु आहे।